जय जोहार संगवारी हो, अदिति स्टूडियो म मैं नेहा आप मन के स्वागत करत हों। आज हमर मेहमान हे, वैसे तो मोला ओमन के परिचय दे के कोनो जरूरत नहीं है, काबर कि ओमन कोनो परिचय के मोहताज नहीं है। त मैं आप मन के परिचय करवात हों किरण अउ करण से। जय जोहार संगवारी हो। मैं आप मन के करण चौहान। मैं आप मन के किरण चौहान। संगवारी मन ला बहुत बहुत धन्यवाद। त मैं एक बार फिर से आप मन के अदिति स्टूडियो म स्वागत करत हों। अदिति स्टूडियो ले वायरल होइस वीडियो के वजह से आप मन के आज अतकी नाम हे, छत्तीसगढ़ में आप मन फेमस हो गए हा, तो आप मन ला कैसे फील होत हे ये जगह में पहुंच के? हमन ला तो बहुत ही ज्यादा खुशी होत हे, यहाँ तक आप मन के वजह से हमन पहुँचे हन। आप मन के मया दुलार अतना मिले हे हमन ला, हमन ला आगे भी ऐसे ही सपोर्ट करत रहा, ताकि हमन अउ अच्छा से अच्छा वीडियो बना सकन, आप मन तक पहुँचा सकन। एकर खातिर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। त करण जी, आप ला कैसा फील होत हे? मोला बहुत ज्यादा ही अच्छा लगत हे और सबसे पहले संगवारी मन ला बहुत बहुत धन्यवाद देना चाहत हूँ कि आप मन हमन दोनों भाई बहन ला अतना पसंद करत हा, अतना सपोर्ट करत हा। तो बस ऐसे ही सपोर्ट करत रहिहा संगवारी हो, ये सपोर्ट कभू मत छोड़िहा और आप मन के मया दुलार हमेशा बनाए रखे। त आप मन अदिति स्टूडियो ले अतकी फेमस होए हा, का आप मन बचपन से ही ये फील्ड में काम करत हा? हाँ, वैसे तो हमन ला बचपन से ही डांस के बहुत ज़्यादा शौक रहिस और ये शौक ला पापा पूरा करिस हे। मम्मी पापा के भी बहुत ज़्यादा सपोर्ट मिलिस हमन ला, जेकर वजह से अभी हमन यहाँ तक पहुँचे हन। और वैसे तो 3 साल से फील्ड में हमन काम करत हन अदिति स्टूडियो में, और हमर घनश्याम भैया के भी एमे बहुत ज़्यादा अनुभव मिलिस हे हमन ला। और भैया भी बहुत ज़्यादा सपोर्ट करिस हे, जेकर वजह से अभी हमन यहाँ तक पहुँचे हन। त आज अदिति स्टूडियो ह अतकी ग्रोथ करत हे, तेमे आपके का कहना हे? मैं संगवारी मन ला बोलना चाहत हूँ कि हमन के खुद के चैनल अदिति स्टूडियो ऑफिशियल ह अतना ग्रोथ करत हे, अतना तुमन ओला सपोर्ट करत हा, तो बस आप मन के सपोर्ट ऐसे ही बनाए रखिहा और हमर अदिति स्टूडियो ऑफिशियल ला ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करिहा। और हमन के कोशिश हे कि आप मन के सामने हमन नया नया वीडियो लात रहबो, तो बस आप मन के मया दुलार हमन के चैनल में ऐसे ही बनाए रखिहा। त आप मन ला यहाँ तक पहुँचे में कतना संघर्ष करना पड़िस? पहले तो मैं बताना चाहत हूँ, जो अभी हमन के वीडियो जो वायरल होए हे, मोर भाई के जन्मदिन रहिस, तो जो वीडियो में एक लड़की हे जो साड़ी पहने हुए हे, ओकर नाम हे सुमन चौहान। वो मोर बड़े दीदी हे, दीदी के बाद फिर मैं हूँ, मोर बाद फिर मोर भाई करण। हमन एक गरीब फैमिली से बिलोंग करथन। हमन के गांव भूपदेवपुर के पास हे, लोढ़ाझर नाम सुने होइहा। हमन जब वहाँ से आएन रायगढ़, तो हमन किराया के घर में रहेन। वहाँ हमन करा कुछ भी नहीं रहिस, एक पानी पिए के गिलास भी नहीं रहिस। हमर पापा हमन ला साइकिल में डांस करे बर लेके जाए, तो डांस करत करत धीरे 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 हमन के सब पूर्ति होइस। आप मन के अतना मया दुलार के वजह से अभी हमन के खुद के घर हे और अतना ज़्यादा हमन ला आप मन सपोर्ट करत हा, ओकर वजह से अतना यहाँ तक पहुँचे हन हमन। तो संगवारी मन ला मैं अतना कहना चाहत हूँ कि आप मन अभी तक के जितना भी हमन के वीडियो ला सपोर्ट करे हा, अतना मया दे हा, आप मन के वजह से ही अभी हमन अतना आगे पहुँचे हन। और बस मैं अतना चाहत हूँ कि आगे भी हमन ला ऐसे ही सपोर्ट करा, आप मन के मया दुलार बनाए रहा। त आप मन ए जगह में पहुँच के आगे आप मन फ्यूचर के बारे में का सोचे हा? वैसे तो आप मन के मया दुलार हमन ला मिलत हे। हमन एल्बम करते करते ही हमन एक मूवी के निर्माण की ओर निकल चुके हन। हमर अदिति स्टूडियो ऑफिशियल ह वर्तमान में एक मूवी के निर्माण करत हे, जेकर नाम हवे मया होगे it's different, जेमे हमन भाई बहन एक अहम भूमिका निभाथन। और आशा करत हन कि ये मूवी ह भी आप मन ला उतना ही पसंद आही, जितना हमन के वीडियो आप मन ला पसंद आथे। और आप मन से अतना कहना चाहत हूँ कि जैसे हमन के वीडियो ला आप मन सपोर्ट करथा, अतना आगे बढ़ाथा, वैसे ही हमन के मूवी ला भी आगे बढ़ाइहा। हमन के मूवी ह बहुत ही जल्द आप मन के सामने होही और बस ऐसे ही हमन के मूवी ला भी आगे बढ़ाइहा, जैसे हमन के वीडियो ला आगे बढ़ाथा। त अउ मैं आप मन ला एमन के बारे में का बताहा, आप मन बहुत कुछ जान चुके हा। त एकरे साथ हमन अपन चर्चा ला अल्प विराम देथन। बहुत जल्द मिलबो, जुड़े रहा हमर अदिति स्टूडियो से। फिर मिलबो आप मन ले नए वीडियो, नए कंटेंट के साथ। धन्यवाद। धन्यवाद।